छत्तीसगढ़ में देखे हो आप मन हा, मतलब भक्ति के जो लहर हे बहुत तेजी से रहिथे। शिव महापुराण हो चाहे विष्णु पुराण, कोई भी कथा रहिथे, यहाँ सबसे ज्यादा रहिथे छत्तीसगढ़ में। और उतनी ही ज्यादा शराब के बिक्री होवत हे, शराब बाढ़त हे, का कहू आप? जी जी, वही तो हमर घाटा हे और पतन के रास्ता हे। हमन छत्तीसगढ़िया में, छत्तीसगढ़ में ही ज्यादा ओकर बिक्री बताए जात हे। अउ धर्म काम भी अब्बड़ होत हे, लेकिन भटकत हे जवान मन आजकल। अउ एकर बर सरकार ल घलोक ध्यान देना चाहिए। कम से कम भाई छत्तीसगढ़ महतारी के जय बोलात हे, हर मंच में जय बोलात हे, अउ छत्तीसगढ़ के दुर्गति होत हे, तो ये चीज में ध्यान देना चाहिए ओमन ला। काबर कर्णधार उही मन हरे। चुनाव के समय अब भट्ठी के एक बंद करवाबो कथे, अउ चार-चार ठन अउ खुल जाथे, तब ये चीज ह गलत होत हे। वो चीज में अपन ध्यान देना चाहिए सरकार ला। जी। यही कहा था। अभी के जो मुख्यमंत्री हे, तेला लेके का कहू? हाँ, मुख्यमंत्री हे, अब वो काकरो हितेच के बारे में ओला सियान बनाए हन, अब हित करत हे, अब जनता अच्छा वो चीज में एक काम ला मैं लेके चलता हूँ, मैं ह काकरो ऊपर दोषारोपण नहीं कराऊँ। हम सुधरेंगे, युग सुधरेगा। शराबबंदी बंद करो, नारा लगाना अलग बात है। जी। भाई, पीना बंद कर दो आप। जी। अब पीना जहाँ खरीदीच वाला नहीं रही, तो बिक्रीच नहीं होई, तो काबर दुकान चलही? जी, जी। नहीं, हम सामान लेके बैठे हन, और खरीदने वाला नहीं है, जी। तब वो सामान के दिन ले ते राखबे? जी। अपने अपन बंद हो जाही हो। जी, जी। तो छत्तीसगढ़िया मन हमन खुदे पीने वाला हन, जी। और खुदे ओकर खरीदने वाला हन, तो सरकार काला बंद करही? जी। सरकार ला तो ओकर से फायदा है। जी, जी। तो भाई, हर आदमी ला चाहिए अपन अपन जिम्मेदारी चाहिए, देश ला बनाना है, छत्तीसगढ़ ला बनाना है, अपन घर ला बनाना है, अपन आप ला बनाना है, तो फिर नशा से मुक्ति पाए। जी। और स्वयं अपन बंद करें। जी। और शराब पीना बंद होही तो खुदे भट्ठी बंद हो जाही। जी। बस वही मंद और मांस में पाछू है। हम सपना देखत हन कि हमन हिंदू मन के संख्या बहुत ज्यादा है, हमन राज करबो ऐसे कह के, और देखबे शराब और मंद में हमन व्यस्त हन। गलत है, गलत है और सही, सही है। अच्छा चीज में सहयोग प्रदान करो, अपन परिवार ला आगे बढ़ाओ। तो परिवार भाई और भाई में दुश्मनी होथे। कौरव पांडव के महाभारत तो हो गए, लेकिन आज भी महाभारत चलत हे। जी, जी। हाँ, भाई और भाई दुश्मन बने हे, जी। देरानी और जेठानी बने नहीं। जी। ते ओकर घर काबर नहीं जात भैया? नहीं भाई, ओकर भाई ठीक नहीं है, मैं ओकर साथ बातचीत नहीं करूँ। और भाई ठीक नहीं है तो हमर भाई घलोक ठीक नहीं है। ये चीज चलत हे। तो महाभारत और कौरव पांडव वाला महाभारत तो आज भी है। जी, जी। नहीं देखो कि शराब के भट्ठी मुसलमान मन लाइन लगा है, जी। या क्रिश्चियन मन लाइन लगा है। जी, जी। जतका भी लाइन लगाने वाला हिंदू छ। हिंदू छ, छत्तीसगढ़िया छ। जी। अब जो समय में हमन ला मंदिर में होना चाहिए, ते समय में हम भट्ठी में हन, तो हमर इच्छा कहाँ पूर्ण होही? वो तो हमन पतन के ओर जात हन ना। जी, जी। पहले त्योहार मानन ते में सादगी रहे। जी। हाँ, घरों घर रोटी पीठा चुरे। जी। कोई देख डारे तान बाबू, दू ठन खा ले, कहाँ है? अब वो चीज नहीं है। अब त्योहार अच्छा मानत हस नहीं, तो बने आदमी ते गली मत निकल, वो तो मंद और मांसे खुशबू है वहाँ। जी, जी। अब बने आदमी निकलबे तो झगड़े के सिवाय कुछ नहीं।